कि बची न पाकिस्तान सुनलो गाड़ा में बुड़ जाइब तो खाली यूपी के लोगवा फूक दी तो धरती से उड़ जाइब तो खाली बिहार के लोगवा फूक दी तो दुनिया से उड़ जाइब। हाँ तो नमस्कार भैया लोग। तो ये भैया पता नहीं पाकिस्तान के कामना बात के घमंड बा। सारा 4 गो आदमी रखले बा और सपना देखो ता भारत के मिटावे के। ससुरा एकदम थेथरे बा। इ लात के भूत ह, बात से कहाँ मानेला। तो कान खोल के सुन ले पाकिस्तान, खाली बिहार के लोग तोरा के फूंक देनू तो धरती से उधिया जइबे। आ यूपी वाला भैया जे साथ में मिल के फूंक देले तो दुनिया से तोर नाम आ निशान खत्म हो जाई। आ तू सरू बाड़ो कि भारत के मिटावे के सपना देखत रह। अरे तहरा इतने शौक बा तो आके खाली बिहार के आ यूपी वाला भैया से फरिया लो। तहार पिछवाड़ा ना ढीला क दिए तो फिर तू कही हो। आगे है ध्यान से सुन ल ये पाकिस्तान। हमारा देशवा के बतिया तू छोड़ द, कुछ उखरी ना कतनो तू जोड़ द। हाँ तो ये पाकिस्तान हमारा भारत देश के तू बतिये छोड़ द, उ तो बाद में बा। अरे तारा फरियाग बा तो खाली यूपी या बिहार के लोगवा से फरिया लो ना। अगर तारा के पाटे में हगा मुता ना देले नु तो फिर तू कही हो। काहे से कि वसई ना हमार खेसारी भैया गावेले कि बिहार के लइका बरांड होखेले आ यूपी वाला भैया भी बरांड होखेले। कि हमारा देशवा के बतिया तू छोड़ द, कुछ उखरी ना कतनो तू जोड़ द। कि ऐसन झटका दे हब की बीच से मुड़ जइब तो यूपी के लोगवा फूक दी तो बबुआ तू तो उड़ जइब। कि बिहार के लोगवा फूक दी तो बबुआ तू तो उड़ जइब। हाँ तो ध्यान से सुन ले ये पाकिस्तान, अभी टाइम बस सुधर जो ना तो खाली बिहार आ यूपी वाला ऐसन ध के रेल दिनू कि तहार तेले निकल जाई।